वफाकी हुकूमत पारां केपी में अफ़गान कैंप ख़त्म करण जो फ़ैसिलो। केपी में गैर क़ानूनी अफ़गान शहरियुनि खे तहफ़्फ़ुज़ ॾिनो पियो वञे। गैर क़ानूनी तरिसल अफ़गानी इज़त सां पाण मुरादो वापसि हलिया वञनि। हर सूरत में अफ़गान मुहाजिरनि खे वापसि मोकिलणो आहे। केपी में अफ़गान कैंप ख़त्म करे रहिया आहियूं। वफ़ाकी घरू वज़ीर मोहसिन नक़वी जी प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि जमायत एफसी हेडक्वार्टर ऐं इस्लामाबाद आपघाती हमले में अफ़गानी मुलविस हुआ। टिनी सूबनि मां अफ़गान शहरियुनि खे कढियो पियो वञे। नौशेरा ऐं खैबर में कैंप डी नोटिफाई कया विया आहिनि। हाणे ऑपरेशनल न आहिनि। हर SHO खे ज़िम्मेवारी ॾिनी पई वञे त अफ़गानियुनि खे कढनि, वापसि मोकिले। अफ़गानी ॿीहर वापसि आया त गिरफ़्तार कयो वेंदो। असां वधीक बम धमाका बर्दाश्त नथा करे सघूं। पाकिस्तान में अफ़गान शहरियुनि तरफ़ां दहशतगर्दी पखिड़ण वारो मुनज़्ज़म नेटवर्क वाइको। इलाक़े मां गिरफ़्तार अफ़गान शहरी क़ासिम उर्फ़ हसन जो एतराफ़ी बयान। संदसि जमायत अफ़गानिस्तान जे गुज़रीत जो रहवासी आहे। 10 साल अॻु पंहिंजे कुटुंब सां गॾु लखीवर वटि आयो। 2025 में तालिबान कमांडर अरमानी दहशतगर्द तंज़ीम में शामिल थियण जी दावत ॾिनी। कमांडर अरमानी खेसि फिदाई हमिलो करण लाइ चयो। हुन 5 माण्हुनि खे दहशतगर्द तंज़ीम में शामिल कयो। सेप्टेंबर में पंजाब वियो त जीअं वधीक नौजवाननि खे भर्ती करे सघे, पर कुझु ॾींहनि बाद पुलिस गिरफ़्तार करे वरितो। सिंध काबीना कराची में रेंजर्स जी मुक़ररी जो मुदो वधीक 1 साल वधाइण जी मंज़ूरी ॾेई छॾी। रेंजर्स दहशतगर्दी टोड़ एक्ट तहत अख़्तियारनि सां पुलिस जी मदद जारी रखंदी। रेंजर्स जो नओं मुदो 9 दिसंबर 2025 खां लाॻू थी वेंदो। बिन क़ासिम खां पोर्ट क़ासिम ऐं इस्लामकोट खां छोड़ ताईं रेलवे लाइन विछाइण जी मंज़ूरी। थरकोल खां छोड़ ताईं 105 किलोमीटर रेलवे लाइन विछाई वेंदी। बिन क़ासिम खां पोर्ट क़ासिम ताईं 9 किलोमीटर डबल ट्रैक ठहंदो। पोर्ट क़ासिम ते कोयले जी लोडिंग जी सहूलियत क़ाइमु कई वेंदी। मनसूबो सिंध हुकूमत ऐं रेलवेज़ जी भाईवारी सां ठाहियो वेंदो। वर्ल्ड बैंक जे सहकार सां जारी सिंध सोलर एनर्जी प्रोजेक्ट में 3 अरब रुपए जे फ्रॉड ते कॉन्ट्रेक्टी फर्म खे ब्लैकलिस्ट करण जी सिफ़ारिश। फ्रॉड जी जांच एंटी करप्शन खे मोकिलण जी हिदायत। वरी वज़ीर हिदायत कई त मनसूबे जी शफ़ाफ़ ऐं वक़्ताइती निगरानी कई वञे। सिंध हुकूमत जी अवली तरजीह आहे मंशा जे ख़ात्मे जे लाइ क़दम खयां पिया वञनि। हर कंहिंखे पंहिंजी हदुनि में रही कमु करण जी ज़रूरत आहे। पंहिंजो कमु ॿिए मथां मणण जी कोशिश न पियो करे। मंशियात खां पाक सिंध ऐं पाकिस्तान सभिनी जी ज़िम्मेवारी आहे। सिंध जे घरू वज़ीर ज़ियाउल लंजा जी प्रेस कॉन्फ्रेंस। संदसि जमायत मंशियात फ़रोशनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई पई वञे। शागिर्दनि में मंशियात जी पखेड़ ते ॻणती आहे। धाड़ेलनि ख़ुशी थियनि पर ऑपरेशन सबबि हथियार फिटा कया। पुलिस धाड़ेलनि जा घर तबाह कया, जंहिं सबबि धाड़ेलनि हथियार फिटा कया। हथियार फिटा कंदड़नि में 10 खां 60 लख रुपयनि ताईं इनाम याफ़्ता बि शामिल आहिनि। फील्ड मार्शल सैयद आसिम मुनीर सां मिस्र जे वॾे वज़ीर डॉक्टर बदर अहमद मोहम्मद अब्दुल आज़ीज़ जी मुलाक़ात। ॿिन्ही मुल्कनि जे विच में दिफ़ाई सहकार वधाइण जे अज़म जो वर्जाउ। ISPR मौजूदु मुलाक़ात दौरान ॿिन्ही अॻवाननि ॿितरफ़ी लाॻापनि जो जाइज़ो वरितो। ख़ासि तौर ते दिफ़ा ऐं सिक्योरिटी सहकार, अस्करी राबतनि, तरबियत जे मैदान में भाईवारी ऐं इलाक़ाई अमन इस्तेहकाम ते ख़्यालनि जी ॾे वठि कई वेई। दिफ़ाई ऐं स्ट्रेटेजिक शोबनि में हमांगी खे वधीक मज़बूत बढ़ाइण ते ज़ोर। फील्ड मार्शल ऐं मिस्री वॾे वज़ीर ख़त्े जी बदिलजंदड़ सिक्योरिटी सूरतहाल जे पस मंज़र में उभरंदड़ चैलेंजिस खे मुंहुं ॾियण जे लाइ आला सतही राबता बरक़रार रखण जी ज़रूरत ते पिणु इतफ़ाक़ कयो। कराची जे इलाइक़े नीपा फ्लाईओवर वेझो नाले में किरी फौत थियल ॿारड़ी जो लाश 3 वरहनि जी ॿारड़ी जो 14 कलाकनि बाद लाश कयो वियो। रेस्क्यू एजेंट मौजूदु ॿारड़ी जो लाश 1 किलोमीटर परे नाले मां मिलियो। मेन होल में ॿारड़ी जे किरण वारी इशू ते सियासत करण जी कोशिश कई वई। सियासी पुछभराई कंदड़ माण्हू मुतासिर ख़ानदान खे इस्तेमालु करण जी कोशिश करे रहिया आहिनि। मुतासिर वालदाइन जी तड़प जो अहसास ऐं वाक़े ते अफ़सोस आहे। कराची जे मेयर मुर्तज़ा वाब जो मीडिया सां ॻाल्हियूं। संदसि चवणु आहे त डिपार्टमेंटल स्टोर ऐं अस्पताल साम्हूं मेन होल खुलियल हुजण जी जांच कई पई वञे। CCTV फुटेजेस कढाए ॾिसंदासीं त कॾहिं खां मेन होल ते ढकणु न हो। मेन होल केतिरनि ॾींहंनि खां खुलियल हो या खोलियो वियो हो, उनखे चेक कयो वेंदो। जेकॾहिं अमले जी लापरवाही साबित थी त कार्रवाई कई वेंदी।
सदर असम्बली ज़रदारी पार्लियामेंट जो गॾियल इजलास सुभाणे तलब करे वरितो। ज़रियनि मौजूदु गॾियल इजलास में सहाफ़ियुनि मीडिया वर्कर्स जे तहफ़ुज़ बाबति बिल पेश थियण जो इम्कान, अक़लियतुनि जे हक़नि वारी कमीशन जो बिल ऐं पाकिस्तान एनिमल काउंसिल बाबति बिल बि पेश कयो वेंदो। 9 महीननि बाद सॾायल गॾियल इजलास में पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं जमियत उलमा इस्लाम सरबराह मौलाना फज़ल रहमान पिणु ख़िताब कंदा। दहशतगर्दी खे हथी ॾियण लाइ अफ़गान तालिबान जी ज़ालिमाननि पाबंदियुनि सबबि अफ़गानिस्तान सख़्त तालीमी ऐं फ़िक्री दबाव हेठि तालिबान रिजीम अफ़गानिस्तान में ख़ामोश, महरूम ऐं तासुब परस्ती ते बदल समाज क़ाइमु करण जी कोशिशुनि में रुधल इंसानी हक़नि जे कारकुन सोशल मीडिया प्लेटफॉर्म ते ट्वीट में चयो त अफ़गानिस्तान में दानिशवरानी सोच खे ख़तमु करण जे अमल में क़ाबिल उस्तादनि खे नज़रअंदाज़ कयो पियो वञे, यूनिवर्सिटीज़ बंदि कयूं पियूं वञनि ऐं अहम तालीमी शोबा ख़तमु कया पिया वञनि। समाजी साइंस, कानून ऐं मीडिया स्टडीज़ ते पाबंदी अफ़गान तालिबान जे प्रोग्राम जो हिसो आहे। औरत उस्तादनि ऐं तालीमी वसीलनि जी खोट अफ़गानिस्तान में तालीम जे मयार में संगीन घटिताई जो सबबु बणी आहे। शिकारपुर वेझो जतोई बिरोही बिरादरी जी ॿिनि धुरनि में ज़मीनी तकरार सां बजड़ा क़त्ल, ताड़ में वेठल हथियारबंदनि अदालत मां वापसी ईंदड़ बिरोही बिरादरी जे माण्हुनि ते हमलो कयो। फायरिंग में एडवोकेट अली हसन ऐं संदसि भाई टियों नज़ीर बिरोही ज़ख़्मी थी पिया। अस्पताल नियां ते फ़ौज पुलिस मौजूदु वाक़ियो ज़मीन जे तकरार सां पेश आयो, वधीक जांच कई पई वञे। सूबे देरे भरिसां ज़मीनी तकरार सां फायरिंग में हिकु ॼणो क़त्ल, 2 ज़ख़्मी। ॻोठ खोखर में 1 एकड़ 10 घंटा ज़मीन जे पुराणी तकरार सां सलीम खोखर ऐं हुबदार खोखर जी ॿिन्ही धुरनि में झड़ो थी पियो। फायरिंग में 41 वरनि जो इमाम बख़्श मौक़े ते मारिजी वियो। ज़ामिन ऐं सूबेदार ज़ख़्मी थी पिया, रिम्स अस्पताल मुंतक़िल। कराची जिले के गुलशन मेमार अशरफ ॻोठ में रेंजर्स की कार्रवाई, मंशियात विकिरे में मुलविस गैंग जा 4 जवाबदार गिरफ़्तार। रेंजर सर्जमान मौजूद गिरफ़्तार थींदड़ अब्बास मोहम्मद अफ़गानी, नूर मोहम्मद उर्फ शीना अफ़गानी, इज़्ज़त अमीर ऐं इमदाद अली मंशियात विकिरे फुर जी वारदात में मुलविस आहिनि। गिरफ़्तार जवाबदारनि जे कब्ज़े मां हथियार, मंशियात, फुर कयल मोबाइल फ़ोन, लैपटॉप, CCTV कैमरा, रोक रक़म हथ कई हुई। गमर जी अदालत पारां ज़ाल के क़त्ल कंदड़ जवाबदार खे उमिरि क़ैद जी सज़ा। शकीला खोड़ो क़त्ल केस में जवाबदार मोहम्मद खोड़ो खे 5 लाख रुपया ॾंड जी सज़ा ॿुधाई वई। गंबर में क़त्ल केस जे जवाबदार खे सख़्त पोरे सां गॾु उमिरि क़ैद जी सज़ा। मॉडल क्रिमिनल ट्रायल कोड 2019 में क़त्ल थियल टैक्सी ड्राइवर अब्दुल फताह जे केस में तारिक दाऊदानी खे सज़ा ॿुधाई। धरती धरती आंसू हमारी धरती, धरती आ जिंद पंजी धरती, धरती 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 वाला माल पंजी धरती। लाड़ उतर थर काछो आसित माता जो पाछो, लाड़ उतर थर काछो आसित माता जो पाछो। हर मारू हितड़े शाद रहे, हर मारू हितड़े शाद हुजे, चल अपने फिजा आजाद हुजे। सकल मुझ धरती आ बस कटती सदकी रणवा, बस कटती सदकी रणवा। धरती धरती झुंड पंहिंजी धरती। धरती टीवी सो मीडिया सिंधी वैद जिंदाबाद सिरेट सकाफ़ती ॾियारे जे हवाले सां सरगर्मियूं तेज़। मुख़्तलिफ़ इलाइक़नि में सकाफ़ती तक़रीबूं ऐं रैलियूं, धरती धड़नि जूं सकाफ़ती ईद जे लाइ तयारियूं जारी।
लाइ धरती टीवी गीत तयारु करे वरितो। धरती जे शाइर मोहम्मद खान मजीदी जे गीत खे नामियारे कलाकार अहमद मुग़ल मधुर आवाज़ में ॻायो आहे। लाजवाब मौसीक़ार इरफान समो जी मौसीक़ी में तयारु थियल कलाम में सिंध जो हर रंग ढंग शामिल, झांगियुनि ऐं सांगियुनि जे ॿिन्हिनि ॿारनि ॻोठनि ऐं शहरनि तोड़े मेलनि ऐं मिलाकरनि जो ज़िक्र। नगमे में सिंध जी अज़ीम तहज़ीब ऐं सक़ाफ़त जा रंग नुमाया। धरती जो कलाम धरती ओ धरती कराची खां कश्मीर ताईं मक़बूलियत माणींदो।